तरियां। बेटी, के बात? बेरा ना माँ, मन्ने तो किमे खाया भी ना है, जी सा में चला गया एकदम तै। मन्ने बेरा सै बेटी, परमात्मा ने अपनी सुण ली। अर इबकै मन्ने बेरा सै, पक्का पोता होगा मेरे। चाल, तन्ने डॉक्टर कै दिखा के ल्याऊंगी। माँ, इब मेरी तबीयत कोनी ठीक, फेर चले जावांगे शाम ने। इब आराम करण दो मन्ने थोड़ा। बेटी, तन्ने जूस जास प्या दूंगी मैं रास्ते में। अर हिम्मत कर, चाल, डॉक्टर बता देगा के खुआणा प्याणा सै, मैं तन्ने उसी हिसाब तै तेरी सेवा करूंगी। कोई ना माँ, पर मैं शाम ने जाऊंगी, इब ना जाऊं, आप आराम कर लो, फेर देखूंगी, मेरा हिम्मत कोनी इतनी। बेटी, इब के भगवान मेरी सुण ले, सारे अरमान पूरे हो जाएंगे। अरे कुलदीप, ए छोरा। हाँ माँ। एक बार आइए बेटा। तू चिंता ना करे बेटी, सेवा बढ़िया करूंगी। हाँ। बेटा, बहू कै उल्टी सी लागै सै। अर मैं कहूँ सूं डॉक्टर कै ले चालूं, या नाटै सै। मैं शाम ने चली जाऊंगी तो माँ, अर थारे बेटे गेल्या चली जाऊंगी। बेटी। चालना हो तो चाल, अर जे न्यू मन नहीं है, तबीयत ठीक नहीं है, शाम ने चाल पड़िए। हाँ, मेरी तबीयत ठीक कोन्या, मैं आप गेल्या शाम ने चालूंगी। ना बेटा, तू के करेगा, लुगाइयां का काम सै, मैं ही चली जाऊंगी। तो माँ, उड़ै तो लुगाई ए डॉक्टर सै, मैं थोड़ी चेकअप करूंगा, किसी बात करे तू? बेटी देख, मैं तो डॉक्टरनी गेली सौ बात कर लूंगी, हैं? अर यो छोरा के बतलावैगा? ठीक सै माँ। तेरी फोन पर बात करवा दूंगा। देख बेटा, लुगाई पताइयां के कामां का तन्ने ना बेरा। अर मैं चाहूँ सूं, हाँ के। मन्ने न्यू बता दे, नौटंकी करने की जरूरत कोनी। माँ, तू दिखा के ल्यावैगी, मैं दिखा के ल्याऊँ? अरे, इसमें नौटंकी आली कौन सी बात सै? मैं जांगी। तो मेरे तै कहने की जरूरत कोनी माँ, फेर तू चली जाइए। मन्ने क्यां तै रुक्का मारै थी? अरे, तन्ने तो खुशखबरी दूं थी, अक परमात्मा ने अपनी फेर सुण ली। परमात्मा तो सुण ली, तैं तो ना सुणदी। अरे तू जा, तेरा काम कर ले। परमात्मा ए सुणैगा, यो सब की सुणै सै। पूनम। हाँ। ले इन्ने तसला में घाल दूं, किसी गैल उस ट्रैक्टर में घाल दे। मैं अपना आप गेर दूं, क्यों दुखी हो? घाम हो रहा है, आप घर ने चालो। वो ट्रैली में घाल दे इन्हें, ठीक सै। और उड़ै ला आऊंगा साइड देसन खेत में। ठीक सै। ले, तेरी भाभी प्रिया का फोन आवे। हेलो। हेलो, नमस्ते बेबे। नमस्ते भाभी, ठीक हो? हाँ, मैं ठीक हूँ, तू ठीक है? हाँ, मैं भी ठीक हूँ। अच्छा, मैं न्यू कहूँ थी, मेरा ना दोबारा प्रेगनेंसी कंसीव होगी और माँ अस्पताल में ले जाण की कह है। तन्ने बेरा है, पाछली बार भी माँ ने दो बार गड़बड़ करवा ली। उड़ै ले जाके चेक करवावे है, उड़ै छोरी बता दे, फेर थमने बेरा है थारी माँ का। तो इब तो मन्ने कुकर न कुकर बात डाट दी, पर सांझ ने लेके जागी थारी माँ डॉक्टर के। भाभी। एक बार थम बात कर ल्यो ना। हाँ, मेरी बात सुन, तन्ने किते जाण की जरूरत कोन्या, माँ से मैं बात करूंगी। और जब मेरी बात ना मानेगी ना, तो मैं उड़ै आके बात करूंगी माँ से। ठीक है, हमने तो इतना डर लग गया, कुछ कह भी कोन सकते, सारी चीज झेलनी पड़ रही है, के करां? आप बिल्कुल चिंता ना करो, मैं करूंगी माँ से बात। और किते जाण की जरूरत ना है आपने। ठीक है, पर सांझ ताईं आ लियो ना, सांझ ने लेके ही जागी। हाँ, हाँ, मैं आ लूंगी। ठीक। ठीक है। के बात होगी भाई? बस वही पुरानी बात, माँ का तो वही है। मन्ने आज घर जाणा पड़ेगा। अक्कल आगी तेरी माँ में, क्यों ना समझती वा? आज के टाइम पर छोरा छोरी सब बराबर सै। बेरा कोनी कौन सी कहावै है माँ ने। आज मैं घर जाके आऊंगी, तो बालकां का ध्यान राखियो आप। ठीक सै, उनका तो राख लूंगा मैं ध्यान। और डटै ना तो मेरे धोरै फोन कर दिए। ना, डटना तो के था, अगर बाई चांस डटना पड़ भी गया ना, तो मैं फोन करके बता दूंगी। और बालक स्कूल में तै आवैं ना, तो बस में तै ले आइयो उन्हें, तार लियो अड्डा पर तै। तू टेंशन ना ले, आप ले आऊंगा मैं उन्हें, ठीक सै? ठीक सै। खवा दूंगा रोटी राटी। इब्बे जाके आओगी कि डट के जागी? शाम तक चली जाऊंगी, इब्बे तो के करूँ। हो रही है शाम, बस का टाइम हो रहा है, बैठ और पहुंच, आ जा। ठीक है। ठीक है दीदी। ठीक सै दीदी, पूनम के कर देगी? तो? तो? थारा के बस का है, थार पे के हो गया? मैं तो समझा समझा छिक लिया माँ ने, मेरी ना मानती, पूनम की मान लेगी? फिर भी बेटी के कहण का फर्क पड़ै है, अलग ढाल तो समझा देगी, फिर उसका खुद का भी तो बेटी है। मेरै न्यू नहीं समझ में आती, माँ कै थोड़ी भी दया धर्म कोनी के? माँ का दिमाग। जबकि माँ कै खुद कै बेटी है, न्यू सोचना चाहिए माँ ने। आखिर एक माँ खातर औलाद में कोई फर्क ना आया करे, चाहे छोरा हो चाहे छोरी। माँ कै बेटी के, माँ खुद बेटी कोनी, या तो किसी की बेटी होगी। कोई बात ना, मैं मजबूर सिर्फ इस्से बात खातर हो रही हूँ अक मेरा माँ बाप कोन्या, चाचे ताऊ हैं, वे तो मेरी शक्ल भी देख के राजी कोन्या। मन्नै ठोड़ कोन्या इस घर तै किते दूसरी जगह, ना मैं इसे गलत काम कदे ना होण दूं। और जब बे माँ की इतनी हिम्मत बढ़ रही है। तन्नै भी तो माँ के आगे जाके उल्टी करनी जरूरी है। अर बूढ़े तै कह दे यार, माऊ जिम चलावै है, बुखार सा लागै है। अच्छा, ये चीज लुकोण की है के? लुकी भी रहे के? आज नहीं तो काल बेरा तो पाटेगा फिर। पाछै बेरा पाटे जाओ। जिसकै दया धर्म ना हो ना, वो टेम घड़ी भी ना देख्या करै। के करां? शर्म तो मन्नै थारे पै आवै है, अक इन बातां भी समझा रहे हो। पर तो के करूँ, नाड़ तार ल्यूँ माँ की? बैग ठा खड़ी हो जाए। कोई बात ना, बैग तो उठाएंगे इस घर तै, माँ का ना तो मेरा उठ जाएगा। इसीलिए आइयो कोई थम, जो थमनै शुरू चोट में छोरे पैदा कर कर दे दे। मन्नै तो ना कही तै या बात, मेरे तै क्यों कहे या बात? कसर भी कोन छोड़ राखी कोई। एक बात बताऊं, माँ के बराबर ना ले। मन्नै शुरू में कही थी, मन्नै किम्मे ना चाहिए, तू बालक ना कर चाहिए, छोरा छोरी किम्मे, तू आराम तै रह, बढ़िया। हाँ, वो मारपीट खाए जाओ फिर थारी माँ की, अक या तो बांझ है, किम्मे अल्ले पल्ले ही कोन्या, फिर ये ताने सुने जाऊं। तो मैं क्या करूँ, मैं बता। किम्मे ना करो, जो करेगी वो थारी माँ करेगी। चालनी तो उसे की है इस घर में, मैं भी क्यों रो रो अपना जी फूकूं। ठीक सै, रोटी राटी बन रही, ल्या दे। जाऊं फिर। पूनम आवै आज, कित जाण की जरूरत कोन्या। तो ये ब्याह की पूनम है, शांति आ गया लूँ मैं। माए, भाभी, माँ। कौन सै ये? माँ, राम राम। राम राम। पूनम बेटी, हाँ। तन्नै तो बताई भी कोनी, कोई फोन ना, फान ना किम्मे। बताणा के था माँ, इब मैं आ ही गई ना। चलो, और घर में सारे ठीक ठाक तो सैं ना? माँ, मेरे घर में तो सब ठीक सै, पर उरे शायद कुछ भी ठीक कोना। क्यों है बेटी, दाऊ मौज में सां हम तो कति ठीक ठाक है। और मेरी भाभी? वा भी जमा ठीक सै। और तो और सारी बात तन्नै भीतर बैठ के आराम तै बताऊंगी, हाड़े खड़ी खड़ी कर लेगी के? चल माँ, भीतर में चल। आजा। माँ, मैं या के सुन रही हूँ, तू भाभी की फेर तै सफाई करवावै है? हे बेटी, मेरी बात सुन, छोरियां का के आड़ै बाड़ा भरणा सै। पहले छोरी थी, इब तू नू बता, हाय गेड़ा छोरी, आए गेड़ा छोरी, अपणा घर सै, मेरी भी इच्छा सै, पोता खिलाऊं मैं। माँ, के हो रहा है तेरे? नू बता, तू छोरी कोना, अक मैं छोरी कोना? ए बेटी, पहल पोत का छोरा हो जा ना, पाछै चाहे छोरी हो जाओ, जमाई भी आ जा और बहू भी आ जा। माँ, जरूरी थोड़ी ना है कि पहला छोरा हो, जब्बे छोरी हो। फिर छोरी जामी तो मन्नै पहला छोरा कोन जाम्या? दोनों चीज सै ना, दोनों मुठिया का मां लाडू सै। बेरा ना माँ, तेरे दिमाग में के फितूर बड़ रहा है? जे भगवान भी नीचे उतर के आ जा ना, वे भी तन्नै ना समझा सकै। मैं न्यू कहूँ सूं, तू आई सै ना, सुथरा ढाला अपणा घर नै चली जा, ठीक रहेगी। रोटी पाणी खा और तेरा किमे लेणा सै वो लेके और तू जांदी बण। मेरे घर में चौधर करण की कोई जरूरत कोनी, मन्नै भतेरा ज्ञान सै। ठीक सै माँ, तेरी आंख्यां पे बंध रही है पट्टी, तू ना मानै किसी की भी। तो तेरे तै खुलै भी कोनी मेरी पट्टी। भाभी कड़ै सै? भीतर पड़ी होगी। भाभी कड़ै सै, माँ की तो जरूरत ए कोनी, आई सै भाभी की चेली। इसका मतलब कोनी मानै माँ? ना भाभी, मैंने अपनी तरफ से पूरी कोशिश करके देख ली, पर माँ के किम्मे समझ में ना आवे। माँ ना मानै भाभी, उसनै तो बस छोरा ही चाहिए। तो या के भाभी का हाथ की बात सै? तो के करां, माँ नै समझाओ ना, हम भी तो छोरी ए हां। समझ ली माँ तो, इस जन्म में तो समझणी मुश्किल है। अर मन्नै तो तेरे भाई का अफसोस आवै है, आदमी होके वो ना बोल सकता, इसी भी के माँ की दाब होई। वो ना बोलै भाभी माँ आगै। कमी तो सारी भाई की सै, जे भाई स्टैंड ले ले तो माँ की इतनी हिम्मत। बात बात पर नू कहेगी झोला ठा लेगी मेरी माँ। ये सिर्फ डराण के तरीके हैं, लुगाई की घर छोड़े पार ना पड़्या करै। भाभी, इब कर भी के सकां, जो आपकी किस्मत में लिख्या है वो तो होकर रहेगा। ठीक सै बेबे, बाकी मन्नै तो न्यू ए सोची थी, तू आवैगी, माँ नै समझावैगी, किमे समझेगी, मानेगी। माँ मानण की बजाय सीधी मेरे तै नू कहवै है, हाँ बेबे, रोटी पाणी खाणी है तो खा, नहीं जाती रह आड़े तै। इसी है भाभी माँ की, के बताऊं। बस, कोई बात ना। ठीक सै, जो करेगी आगै वा उसकी मर्जी है। अपणे घर के चिराग बुझाण लाग रही है। भाभी। मेरा के है? तू एक काम कर ना, तू अपणे घर क्यां नै कह दे। पूनम, किस तै कह द्यूं? माँ बाप हो तो कह भी द्यूं, चाचा चाची हैं, उन्नै तो ब्याह में धक्के से मारे हैं। ये तो कदे फोन करके नू भी ना पूछे, तू राजी सै कि नी। अर इसे चीज का माँ फायदा ठाण लाग रही है। जब माँ नै नू बेरा हो ना, इसका है पीछे कोई, तो माँ ये हरकत ना करे। पर या मजबूरी रहगी मेरी, चाहे मेरे गैल किम्मे हो, मन्नै रहणा इसे घर में पड़ेगा। यही तो बात सै भाभी, जब पीछे नै घर के हो तो उनकी दाब हो जा। ये माँ नै बेरा सै, कोई कहणिया कोन्या। अर ऊपर तै भाई, भाई तो माँ की सपोर्ट में है ही। कोई बात ना पूनम, बाकी तू आई, उस खातर भी बहुत बहुत धन्यवाद। टेम काढ़्या तन्नै। टेम की भाभी, मैं तो नू सोचूं 2-4 दिन आड़े रुक जाऊं, मेरे तो आपकी हालत देखी कोनी जा रही। कोई ना, फिर रुक जा, बढ़िया है। बालकां नै संभाल लेंगे परवीन जी। हाँ, अपना आप संभाल लेंगे, बालकां की दिक्कत कोनी। ठीक सै, तो बड़े बड़े तो हो रहे हैं, स्कूल में जा हैं, आप कर लेते होंगे नहाणा धोणा तो है। हाँ। चल कोई ना, डट जा तू पूनम, काफी चाय बना ल्या जा तू थोड़ी। लाडो, घर का काम तो मैं अपना आप कर लूंगी, तू ना अपने स्कूल का काम कर ले, बोल बेटी। स्कूल का भी काम करूँ, आप दुखी होए रहो, मैं कर लूंगी घर का काम। कोई बात कोनी, भाई कित सै? भाई कापी लेण जा रहा है अपने दोस्त धोरै। अच्छा, कई बार होगी के? हाँ, ना इब्बे गया थोड़ी। इब्बे गया? कोई ना, ठीक सै। के बात चल रही है दादी पोतियां में? अरे बेटा, नू कहूँ स्कूल का काम कर लिया करो, थोड़े दिन रह गए छुट्टियां के। कर लेंगे, बतेरे इंटेलिजेंट सैं दोनों बालक। ना, नू तो होशियार सैं भाई, सारी बार अच्छा वो ल्याओ रिजल्ट। मैं नू कहूँ था माँ। हाँ। थारी बोड़िया का फोन आया था। हाँ, के कहती? वा आज सांझ नै कोनी आण पावै, 4-5 दिन डट के आवैगी। डट के आवैगी? हाँ। के बात? बात तो के होती, तन्नै बेरा ही सै मेरी सासू का। भाई, सासू नै तो हद कर राखी सै। ले अर तीसरे दिन वो बतावै थी मन्नै पूनम, बोल्या न्यू न्यू है कि छोरी पेट फेर पड़गी मेरी भाभी का, बोल्या फेर न्यू कह सै कढ़वा के न फलाण का। कोई बात ना, माँ समझाया बेटी, जब तेरी माँ समझ जा तो। कड़ै समझण की है, लागै है वा समझ जाएगी, नाटगी वा समझण तै। फेर भी न्यू उसकी छोरी सै भाई, समझा दे तो के बेरा समझ जा। जब वो अपनी छोरी की ना मानती, ओड़ रहण लाग रहा, या तो फिर भी पराया धन सै, इसकी कड़ै मानै थी वा। शर्म कोनी आवै उस बुड्ढी नै, उसकै भी तो बेटी होई थी अर म्हारै भी तो एक पोती हो रही सै, के हो रहा फिर छोरी होगी तो? इस बात नै ना मानती वा, ठीक है, पट देण कह दे, तेरै तो पहला छोरा होया था। परवीन, जब वा बुड्ढी मेरै आगै आ जा नै, घेट्टी भींच के मार द्यूं उसनै। शर्म कोनी आंदी नै, एक बेटी अर एक बेटा हो जा, के दुख सै? पहली छोरी होणा में के परेशानी हो रही है उसकै? वा बात सै माँ, बालक सुथरी ढाल हो जाओ, जेठा मीठा बालक कुछ भी हो जाओ, चाहे छोरा चाहे छोरी। छोरा छोरी में आजकल फर्क सै, क्योंकि शर्म भाज रही जम्मा ए। कौन समझावै उसनै, वा किसे की कोन्या मानै। तू चला जांदा गेल्लै। हाँ, उसनै अपनी जाई की तो माननी कोन्या, मेरी मानेगी वा। अच्छी बात करण लाग रही माँ, ओड़ै जाकै अपनी बेइज्जती करवाणी है। जम्मा लीटी बुड्ढी सै जम्मा। ठीक है। उसकी तो 4-5 दिन कोनी आवै वा। 4-5 दिन डटेगी? अरे बालकां के स्कूल खुल जाएंगे बेटा, इनकी भी तो आगे कापी किताब की भी कमी रह रही है, तू ही ल्यांदा हांडिए फिर। ड्यूटी पे जाओगा कि तू इनकी कापी ले आओगा? कोई बात कोनी माँ, इब तो 4-5 दिन रह रहे हैं छुट्टियां के, 26 तारीख होई सै। देख ले भाई बेटा, डट जाई तो ले, कोई ना। मजबूरी की आंट सै माँ, डटना पड़ेगा, और के करे भाई। हाँ भी उनकी ढाल बेहूदे हो जावां के, वा तो मानती कोन्या। फिर उसने फोन कर दिया कि मेरे तै ना आया जा। मैं चलो ठीक सै, गुरड़ावांगे हम तो अपना काम। तेरा साला के कह था? साला के कह था, साले की भी कोन्या सुनती वा, राजी तो कोनी सुन के। बता भाई, अपने बेटे की भी कोन मानै, बेटी की कोन मानै है। इसी इसी बुढ़िया नै तो भगवान ठा ले तो सही सै। जै उस बरगी सोच सबकी हो जा नै, तो छोरी होवै ही कोन्या। फिर छोरां नै कित तै ब्याह देगी वा? हैं? छोरां नै कित तै ब्याह देगी, कित तै ले आओगी वा बहू? आगे फिर नाम ना किसकी चलवा लेगी वा? ठीक सै माँ, उसकी सोच उसके धोरै, मैं तो तन्नै न्यू बताऊं था। अरे मैं एक बार खेत कान जाके आऊँ हूँ, अर तू स्कूल का काम कर लिए, ठीक? ठीक है। कोई प्रोजेक्ट चार्ट चूट बनाना रह रहा है नै, वो अपने बना लिए, 4-5 दिन की छुट्टी रह रही है बेटा। ठीक सै। और वो कड़ै जा रहा है लवंडर? वो कापी लेण जा रहा अपने दोस्त धोरै। ठीक सै। ठीक। वो आ जा नै तो मैं उसनै भी करड़ा कर दिए, गर्मी का टाइम सै, डग डग ना हांड्या करे। ठीक सै, तन्नै आराम मिल जाएगा वो तन्नै। और एक मारिए गुद्दी में, कदे बहाने ला के जा रहा हो, किसे बालकां धोरै खेलता हो गाल में। ये मैं इतना हमू कर ले, हमारा भी कौन जानता उसके। ठीक है। भी सचू ही मुई सा वो। चाल बेबे। हाँ, राम राम बेटी। मैं तो ठीक सूं। पर मैं न्यू पूछूं थी बेटा, ये कड़ै मिलगी तन्नै? ले आ सूं ना जाके मिलगी। बुलाणा दे थी, ना तो माँ आवै, ना भाई तू आवै, ना हमनै बुलावै, मत हम चलो। हाय, माँ के बेटियां कान्ही आंदी अच्छी लागेगी। अर फेर बेटी, इब तो स्कूल की छुट्टी भी बंद हो ली, दुनिया की छोरी तो छुट्टियां म्ह आया करै, अर तम है। माँ, जी कर रहा था मिलण का तो मैं आ गई। ठीक सै बेटी, आगे तो फेर वाए बात सै, न्यू है छोरी तो बार त्योहार आंदी है, अच्छी लाग्या करै बेटी, न्यू रोज रोज ठीक ना लागै, अर के खर्चा ना लागै सै। पर माँ, तू तो ब्याह के हमने कति भूल ए गई। और बेटी भूली कोन्या, कोई ना भूल्या करै, पर ब्याह पाछै बेटी अपणा घर बार म्ह रहवै तो अच्छी लाग्या करै सै। माँ, किसी बात करै, इनका मन कोनी के, जी कोनी, ये भी चाहवैं मिल्या करण आवां। तन्नै बेरा सै, 10,000 में डगेंगी ये देवी। ये बात रहे माँ तेरी तो। कुछ ना चाहिए माँ हमने, बस तू म्हारे तै बात कर लिया कर, म्हारे तै मिलण आ जाया कर, के हमने बुला लिया कर फोन करके, तू तो कती भूल गई ब्याह पाछे म्हारा करके। बेटी, मिलण की बात तो या सै, जी तो मेरा भी भतेरा करै, फेर तमनै बेरा सै इस मिल मिलाई में खर्चा कितना क लागै सै। माँ, मेरी बात सुन, हमने कुछ ना चाहिए, तू म्हारे तै लाड प्यार देती रह, बस हमने वो है भतेरा। ए बेटी, ये तो सारी बात कहण की सै, आगी समझ में? अर देणा तो पड़ै सै, जांदी हाणी न्यू कहोगी, आगे म्हारी सासू नै के दिखावांगे, म्हारी दौर जिठाणियां नै के दिखावांगे, किमे तो दे। कोई ना माँ, फिर वो तो तेरे ऊपर है, तू के देगी। ये आई थी बेचारी घाम में चाह पाणी छकण जी, तो गई उल्टी भाषण बाजी खड़े खड़े बात करा रही, भीतर कर ले, गर्मी हो रही। ठंडे मंगवाऊंगी। अरे मेरी माँ। प्रिया, ए प्रिया। हाँ माँ। तन्नै न्यू कोनी बेरा के कौन सा काम किस टाइम करया करै सै? काम तो सारा कर रख्या माँ। घर क्यां के गुद्दड़ कर राख्या सै, पीण का पाणी कोनी ल्याणा? अच्छा, लो कोई ना, ले आऊंगी माँ। पकड़। मैं ले आऊंगी पानी को, छोड़। ए, तू रहण दे, इसका क्या रहा सै, या ले आओगी। ना माँ, मैं ले आऊंगी। काफी, तू रहण दे, बैठ जा, मैं ले आऊंगी, ले आऊंगी माँ। मैं ले आऊंगी। क्यों? के हो रहा तेरे ल्याण अर इसका ल्याण नै? हाय माँ, भाभी के 4 महीने का बालक पेट में, तो इस पर काम करवाते शर्म आवै सै के? 4 महीने का बालक पेट में? हाँ माँ, 4 महीना का, तन्ने नहीं बेरा? ना, अर मेरे तै बताणा भी जरूरी ना समझ्या इसनै। इतनी हिम्मत होगी के इसकी? माँ, तन्ने ना बेरा तो मैं के करूँ? ठीक है। अच्छा, ये भी इतनी बात मेरे तै लुकाण भी लागी के? इतनी बड़ी चौधरण होगी या घर में, हैं? मैं बताऊंगी इसनै तो। प्रिया! हाँ माँ। माँ की बच्ची, तन्नै इतनी बात मेरे तै लुकोई, हैं? तन्नै शर्म नहीं आई? के? इतनी बड़ी दादी हो गई है तू, हैं? मेरी तो जरूरत ही कोनी रही घर में। माँ, के लुको दिया? यो के सुणन लाग रही सूं मैं? अब 4 महीना का बालक सै। माँ, इसमें मेरी कोई गलती कोना, वो थारा बेटा ने कही जुकर मन्ने कर ली। हाँ, बेटे की चालण देंदी हो तो सारे ना काम हो। अर यो बेटा भी तन्ने भड़ो लिया के, यो भी तेरी मानेगा के? ये बात होगी माँ। अरे, फिर तो मैं न्यू सोचूं सूं, अक इस घर में मेरा तो रहणा ए बेकार सै। बात साफ बता ना, क्यों कड़ा कर रखी है? 4 महीना का बालक पेट में ले हांडै सै या, अर मन्ने बेरा भी कोनी है। के बात है? जिनका ब्याह था वो झुला दी पालना में। क्यों? मैं घर में सूं, तो कम तै कम न्यू तो होणा चाहिए अक माँ, या न्यू न्यू बात सै, या दुश्मन कोनी मेरी। ते बेरा पाट गया, इब कर ले के करेगी, काढ के प्या दे जूस इसने। हाँ, करूंगी, प्याऊंगी जूस तो, जूस ना तो मेरे लिए घुट्टी प्याऊंगी। तो प्या दे, कोई बात नहीं, बेरा पाट गया ना माँ। हाँ, ठीक सै, इब डॉक्टरनी धोरै मैं जाऊंगी, इसने लेके ना, आगी समझ में? और डॉक्टरनी धोरै जाण जरूरत कोनी, मैं ले गया, दवाई दुवा लिया, अल्ट्रासाउंड करा लिया, सब की बढ़िया। हाँ, तेरा आला सब की बढ़िया होया तो किमे काम ना चाले भाई। मन्ने तो बस न्यू दिखाणा सै के मेरे मन की इच्छा पूरी सै के ना। मैं तो माँ दिखाने की बतेरी बार दिखा ली। अर माँ, वो भी तो देखो, इब टाइम कितना हो लिया, 4 महीना का हो लिया बालक, पूरा पांचवा महीना लग रहा है, इब तो कोई फायदा भी कोना। तो के तू बूढ़ी होगी, फायदा ए फायदा सै, जब घर में नुकसान नहीं होगा तो के फायदा सै? पहले बाड़ा भरया बैठा छोरियां का तो। तो माँ क्यों बावली हो रही है फिर? पर मर गया क्या पा? अर पहले ले चार। माँ, इब गोली दवाई किमे काम कोनी करे। मैं थारा हाथ जोड़ूं, इब अपनी जिद छोड़ दो तम। अर भगवान ऊपर छोड़ दो, जो होगा ठीक ही होगा। एक तो इस चांच ने बंद राख, इतने कोनी मर रहा तू, आगी समझ में? इसा दिन कोनी आवे अक तू मर जाएगी। मैं कहूँ थी थारे तै, बता दो, पर ना, लुक के कर लेंगे। ना, तेरे तो जीभ थी ए कोनी, तेरे तो जबान कट गई थी ना, तू भी बता सके थी। तो ये बता दिए, फिर खैर कर दिए कि माँ, ये भीतरी वाली बात है। देख भाई, फालतू बोलण की तो जरूरत कोनी, जो मैं करूँ सूं ना, वो ठीक करूँ सूं। तो के ठीक करे माँ, वो पूछूं। तो पहले किस जा रही थी, ये चार बांध रही मेरा। अरे जिब्बे समझ जांदी तो चैन पांदी, आज दुख पा री सूं। तीसरे दिन कदे वा, आज कोथली देणी, आज सीधे देणे, आज छुच्छक देणे, अर आगे भात भरेगा ना जिब पाटेगा बेरा। मैं बहुत पछताऊं सूं लंगार जाम की। माँ, सब अपणा कर्मां का ल्यावैं हैं, कोई किसे आगे कोनी खांदा, उनके हिस्से में उन्हें मिलेगा। ये सब कहण की बात सै, कर्मां का ल्या सै, कर्जा के तले दब ज्या सै, जिनकै घणी घणी बेटी हो सै, आगी समझ में, वो कर्म पाछै फूट ज्या सै, जिब वो रोज खर्चा पे खर्चे आवैं सै। ठीक सै माँ, तै तो समझे कोनी। ये पीसे आळां के चोचले सै, पीसे आळां कै तो छोरी हो जा ना, तब कै कर्म का ले जाएंगी, क्यों उनकै कमी तो होंदी कोनी। अर जिस गरीब आदमी कै घर में छोरी हो जा ना, उनका जिए जाणा सै, क्यूकर सुलटावां सूं उननै। पढ़ाई पढ़ूई किसी की चाल रही है तेरी? पढ़ाई तो ठीक चल रही है, फिर वो ये फीस जमा करवाऊंगी उसकी स्कूल की ना, फिर पेपर में ना बैठण दे। करवावांगे भाई फीस जमा भी। कई बगल स्कूल वाले ना, फीस जमा करवा दे ना तो नाम काटांगे। देखूंगा भाई, जाऊंगा उतरे ताऊ रामफल कानी, ले आऊंगा किमे, करवावांगे फीस भी जमा, पर पढ़ाई में ध्यान दे लिया करो, ठीक? थारे ऊपर लाण लाग रहे हैं, जो कुछ लाण लाग रहे हैं, मैं तो दुखी हो लिया। कापी भी और लानी पड़ेगी। कापी तो रामचंद के तै लिया था। क्या हो गया? क्या मना, बस वो फीस फैस की कहवै था, यो जमा करवानी पड़ेगी। मैं जाऊंगा भाई तेरे ताऊ रामफल कानी। तो सही कहवै है, घणे दिन हो गए स्कूल में तै फोन आते। ठीक सै, आज ले आऊंगा अर तड़कै गैल चाल पड़ूंगा, जब करवा आऊंगा जमा। ठीक बेटा, जाके अपना स्कूल का काम कर ले, जा छोरी काम कै लाग रही। रामचंद के तै ले आइए, कापी कूपी लेणी हो तो तन्नै। हम अपना आप ही ना ल्या दो। ले आऊंगे जाके, मन्नै के बेरा कौन सी कापी लेणी है, कौन सा की लेणा है, यो आप ले आओ। सबके भी बेरा है आपने, इनने 20 रुपए की कॉपी 30 रुपए में देवेगा। किमे कोनी, इसा कोनी वो। सही कहो। हाँ। तो सुणो, मन्नै आप तै बात करनी थी कुछ। हाँ बता, के बात करनी है, के हो गया इबे? जी, वो मैं प्रेग्नेंट हूँ। के कहवै है तू? बेरा भी है तन्नै? हाँ, बेरा है, जब तो मैं आपने बताऊँ हूँ। देख पूनम, मैं तेरे तै सीधी साफ बात एक कह दूँ, इब और ब्योंत ना है मेरा, अक मैं तीसरा बालक भी पैदा हो, उसनै भी पालूं, मेरे तो ये दो ही मुश्किल हो रहे हैं। तो अबॉर्शन करवाना मेरे बस की बात कोनी। जित दो बालक पल रहे हैं ना, उत तीसरा भी पल जाएगा। तो कित तै ल्याओगी ना खाण नै? इसा मैं सरकारी लेफ्टिनेंट कोना लाग रहा, अक रोज तीसरे दिन मतलब कि तेरी डिमांड पूरी करूंगा मैं। के ना चाहता इन बालकां नै, सब किमे चाहिए है। तो जित दो के खर्चे ठा रहे, उत तीन के भी ठा लियो, के दिक्कत होगी? पढ़ मर के तो इन बालकां नै प्राइवेट में पढ़ाण लाग रहा हूँ, ठीक सै? ये मेरी हिम्मत ना है। तो फिर आप के चाहो सो? बात साफ या है, इसका ऑपरेशन करवा ले। क्यों करवा लूं? तो और कोई रास्ता तो कोना दिखता, इब न्यू बता दे तू। रास्ता क्यों ना दिखण लाग रहा? या बालक पैदा होवेगा और इस दुनिया में आवेगा। इस बात नै भूल जिए, मैं कदे भी सहमत नहीं होऊंगा इस बात तै, ठीक सै? चाहे आप सहमत हो या ना हो, ठीक है, लेकिन मैं अबॉर्शन ना करवाऊं। तो तू जिद क्यों लाण लाग रही है? तू न्यू तो देख ले अपने घर का ब्योंत के है। यार। जै इसा ब्योंत होंदा ना तो सुथरी ढाल तै इस ढूंढ नै बणा लूं अर बढ़िया स्कूल में इन बालकां नै पढ़ाऊं। तो ब्योंत के चक्कर में मैं अपने बालक की जान ले लूं के? असल में या गलती म्हारी ये है, ये दो बालक होणे पाछै हमनै ऑपरेशन करवा देणा चाहिए था। फिर करवाया क्यों कोना? इसमें भी आपकी गलती सै, मैंने तो कई बार कही थी। मैं मानूं तन्नै कई बार कही थी, पर ये घर के हालात तो देख लेती तू, घर का काम कुण करता? आधी हाण मैं दिहाड़ी पर हूँ, अर जिसमें गैल तन्नै भी चालणा पड़ जाए एकाधी पै तै, क्यूकर घर खर्च चालै हो यो? देख स्याणा, वो मन्नै ना बेरा, अब जो होणा था वो तो हो गया, अब इसनै कोई बदल ना सकता। बदल सकां हां, अपने हाथ में है। जरूरी ना है, म्हारे भगवान नै सुथरी औलाद दे राखी है दो, एक छोरा एक छोरी, तो हमनै तीसरी पैदा क्यों करनी है? क्यों पागल हो रहे हो आप? जब मैंने एक बार कह दी ना। देख, मेरा तो दिमाग खराब करै ना, मेरी जो राय थी वो मन्नै तेरे तै दी, बता। मन्नै आपकी राय ना चाहिए, ठीक सै? मैं सिर्फ आप तै बताण आई थी, अर यो बालक होवेगा। माँ, अब तू ही बता ना, फिर मैं के करूँ? ये तो मान ही ना रहे, सफाई करवाण की कहवै है। बावली हो रही सै तू, क्यां खातर सफाई करवावै? एक छोरा एक छोरी सै, अर एक आँख का के खोलणा के मूंदणा, एक तो बेटा सै, अर भगवान सुण लेगा, एक छोरा और हो जाएगा। माँ, जरूरी थोड़ी ना सै छोरा हो। ए, इसे बुरे ना कर राखे, अर बढ़िया छुच्छक दूंगी मेरी बेटी का, जाम ले। माँ, तन्नै तो कह दी या बात, पर घर के तो कोनी मान रहे। मनाणे तेरे हाथ में सै, धमका दे उन्नै, इतनी क्यों दबै सै? माँ, मैंने तो अपनी तरफ तै पूरी कोशिश करके देख ली, अब तू ही बता के करूँ? करणा किम्मे कोनी, बस न्यू कह दे, मन्नै बालक जामणा सै तो जामणा सै। के? ले मन्नै दे, मन्नै दे, मन्नै दे। माँ का फोन सै। फिर माँ का सै तो? हाँ जी, के कहो? मैं न्यू कहूँ, थारै के आंट लागै सै, या बालक नै जन्म दे सै, थारै के दिक्कत आवै सै? दो दो बालक तो पहले रहे, तीसरा और एक हो जाएगा। अर के बेरा छोरी होगी तो फिर? तो फिर क्या हो गया, हो जाएगी तो? तम तो अपणी बहू का एक भूंड भी कोन जामण देंदे, म्हारी का न्यू कह तीसरा एक और होण दे। मेरी बात सुण, घणी ऊंची टाडण की जरूरत ना सै, तन्नै फारी हो रही सै ना मेरी छोरी, तो मेरे घरां भेज दे। बेशक ले जा, अर म्हारे इसकै छोरी होगी ना, फिर मैं बड़न भी कोन दूंगी, हमने भी कोन छोरी चाहिए। मेरे घणी ए जगह सै, रह लेगी, रोटड़ी ए तो खागी, अर दमड़ दमड़ कमावैगी। दमड़ दमड़ कमावैगी तो फिर ब्याह होए क्यों थी, उड़े रख लेंदी। तो तन्नै तो बाळक जामण तै भी एलर्जी सै। सच्ची सै तो दो होए भतेरे, एक छोरा रहा, एक छोरी रही, और के करेगी या? तो तीसरा होवै सै तो तेरे के आंट लागै सै, गूंद घाल दिया नी रोवै सै। गूंद घालण की बात कोनी, कोन चाहिए हमने तीसरा बाळक, दो भतेरे म्हारे, एक पोता रहा अर एक पोती रही मेरे। मेरी बेटी तो जामेगी। जामेगी तो ले जाइए आके ना, कोन चाहिए हमने तीसरा बाळक। भेज दिए, ठीक सै, या राजी सै तो छक ली तू बहू राख के। बहू राख के कोन छकी मैं, मैं इसकै छोरी होगी ना, उसकी गारंटी कोन ल्यूं। मेरा इतना टेम कोन तेरे गेली माथा मारण का। तो मेरा भी कोनी इतना टाइम, आप गेल्यां माथा मारूं मैं। मन्नै भी भतेरा काम सै, बहुत घणे डांगर बंध रहे, मन्नै तो डांगरा का करणा है। अर के तू अपणी माँ का शिकायत करण लाग रही सै, सारी बात घर की उड़ै बता दे तू, उड़ै तो पार पड़ जाएगी तेरी। माँ, के सिखाण लाग रही हो? मैं तो किम्मे बताती ना माँ नै। अब जो बात सै वा भी ना बताऊं के? वा भी ना बताऊं के? तू उसनै कोन समझांदी तेरी माँ नै? वो कुलदीप की बहू बेचारी तीसरे दिन छोरी कढवा आया, वो चेक करवा करवा के ना, क्यों? माँ, देख, मेरे घर तक तो जावे ना, अर मन्नै यो बाळक करणा है तो करणा है। बाळक करणा है तो हमने तो कोन चाहिए बेबे यो बाळक, बस। फिर माँ तू क्या चाहवे, मैं अपणा घरां चली जाऊं? बेशक चली जा, अर उड़े जाम जम लिए। जे तेरी यही मर्जी सै ना माँ, तो ठीक सै। हाँ, चली जा, जा, बेशक जा। मन्ने कहनी रहा, तीसरे दिन का एक तमाशा खड़ा है, माँ तो फोन करके बैठ जा सै, माँ बांधेगी इसका टोडी। ठीक सै बेटी, रह आराम तै। बेटा, के बात, न्यू भुंडा मुंह क्यों कर रहा है? काम में इसा हो गया माँ, किसा मुंह करूँ? काम में इसा हो गया? इसा के काम हो गया? सब तेरे करे धरे हैं माँ। के कर दिया मन्नै? सफाई कर करके तन्ने इसा काम कर दिया, कदे बालक ना हो इसका। हैं? ऐ के? कदे बालक ना हो? क्यों? क्यों के है माँ? जब मैं इतनी बार कहा करती, अक माँ मत करवाओ सफाई, मत करवाओ, जब तो तन्ने मेरी एक भी बात ना मानी। इब भुगत। बेटी। माँ के भुगते थी, भुगतां तो हम गए। मन्ने के नू बेरा था, अक नू भी हो जाया करे। पोता के घणे चा चढ़े रहा करते ना माँ तेरे। इब तो पोता पोती किसे का मुंह कोन देखेगी। बेटी, नू तो ना बोले, इसा बुरा थोड़ी कर राख्या, भगवान सुनेगा। पर पाप तो बहुत करे बेटी मन्ने, भगवान ने मेरे कर्मा की सजा दे दी मेरे ते। पोते की भूख थी ना मन्ने, किसे कर्म की ना रही। माँ, कर्म तो तेरे थे, सजा तो हमने भुगतनी पड़ेगी। हाँ बेटा, मैं कितनी बड़ी पापण सूं, भगवान कदे भी माफ ना करे जो मन्ने कर्म करे सै। कितना मन में मैल बाढ़ रखा था, हाय पोता, हाय पोता, अरे। माँ, रोवे क्यों है? रोया तो क्यों है? बेटी, यो मेरे कर्मा में मन्ने आप लिख्या सै ना। आज मेरे आंगण में तीन तीन बालक खेलदे पावैं, चाहे पोती क्यों ना होंदी। माँ, एक रास्ता और भी है। इब किमे रास्ता कोनी बेटी, इब तो सारे रास्ते पापण ने मन्ने ए कर लिए, मन्ने हत्यारण ने। वो काम करया जो कोई भी लुगाई ना करे। मैं माँ बनण वाली सूं, अर इस बालक ने वे तो अपनावैं कोना, तो क्यों ना मैं यो बालक भाभी ते दे दूं, चाहे छोरा हो या फिर छोरी, वो इनकी किस्मत है। बेटी, काल ने तेरे सुसराड़िये कदे एतराज करे। माँ, के एतराज करेंगे वे? ये बालक की सफाई ना करवाई मैंने, जब तो उनने घर ते काढ दी मैं, एड़े आके पड़ी हूँ। बेटी, वाहे भूल वाह करण ने चाल पड़े थे। इसी गलती तो बेटी कोई निर्भाग्य कर सकै, जो मैं कर बैठी। माँ, पूनम ठीक कह रही है। अभी उन्हें के जरूरत है इस बालक की? भगवान की दया तै उनका तो दो दो बालक है घर में। और माँ, आप ही नै जरूरत है। हाँ। पूनम नै उरे राख लेना, तू बात कर ले। पर माँ, जब मेरे छोरी होगी तो? बेटी, चाहे छोरी हो जाएगी तो भी झोली पसार के ले लूंगी मैं। बस वो पछतावा तो मेरे तै कदे छुट्टे ही कोनी, दिमाग में घूमेगा। हाँ बेटी, म्हारी खातर तू यो त्याग कर दे, तेरा जिंदगी भर एहसान ना भूलांगे हम। माँ, त्याग कोन्या, इसमें मेरी भी खुशी है। मेरा बालक मेरा आंगण में ना सही, कम से कम मेरे भाई का आंगण में तो खेलता कूदता दिखेगा मन्ने। हाँ बेटी। और माँ, इस बात नै लेके बार बार अपने आप में दोष देने की जरूरत कोन्या। मेरे कर्मां में लिखे हो रहा था। माणस का तो बस बहाना होया करे, इंसान की बुद्धि भ्रष्ट करणिया भी ऊपर आला ही है। बस बेटी, इब तो चाहे कुछ कहो चाहे ना कहो, सांप लिकड़ गया। इब लकीर पीटण का कोई फायदा कोनी, बात गई वो पीछे। कोई बात ना माँ, एक बार तम पूनम के घर में बात कर लो और रणजीत और इसकी सासू तै, उनतै बता दो सारी बात। ठीक सै बेटी, करूँगी, जरूर करूँगी, जा कर ले आराम। देखो जी, कुलदीप रोटी लेके जा रहा सै अस्पताल में। बालक का तो ना बेरा के होया सै अर के ना होया सै, पर मालिक ले सुथरा ढाल दो कुड्डी कर दी। ठीक सै, फिर मैं हॉस्पिटल में चली जाऊँ। बालक होगा, चाहे छोरा हो चाहे छोरी हो, उसने तो कुलदीप ले आओगा और म्हाम पूनम नै उड़ै कुड़ै ले जावांगे। ना ना, न्यू किस तरह ले जाओगे? आओगे ना, हफ्ता 10 दिन पाछे फिर छुटवा देंगे हम। माँ। हाँ बेटा। नानी बनगी, दोती हुई है। अच्छा। अरे, बहुत खुशी की बात। नानी क्यों बनगी? दादी बनगी। हम रखांगे म्हारी पोती नै। बधाई हो जी आपने। हाँ जी, बधाई हो तमने भी। भगवान परमात्मा, बनी रहो मेरी पोती बस। आंगन में चांदी हांडेगी ना, जी लाग जाएगा मेरा। ठीक सै जी, हम राजी सां। राख लियो दो चार दिन, 10 एक दिन की हो जाएगी ना, फिर लेण आ जाएगा परवीन, फिर घाल दियो। हफ्ता 10 दिन क्यों, कुआ पूजन करूंगी और सारे रिश्तेदारां नै कट्ठे करूंगी और बढ़िया खर्चा लाऊंगी। ठीक सै, तो तम फोन कर दियो, मुहूर्त महूर्त कढवा के ना उस दिन आ जावांगे हम। थम आए हुए डटे क्यों ना जाओ? ना, वो बालकां नै तो घरां छोड़ आए थे। चलो ठीक सै, तो 2 दिन पहले जरूर आणा सै। ठीक सै जी चौधरी, राम राम। राम राम बेटा। ठीक है। खुश रहो बेटा। बस इब तो बैंक में तै रपिये कढवा लिया, अर दिल खोल के खर्चा करूंगी। और देख बेटा, जिन जिन के मन्नै सूट पहर राखे सैं, दो दो पहराऊंगी सारियां नै, भाईलियां नै। ठीक सै माँ जी। जयपुर शहर तै साहिबा पोत मंगाया जी, जयपुर शहर तै साहिबा पोत मंगाया जी। कोई दिल्ली में जाए रंगाया प्रीतम प्यारे जी, पीला रंगायो जी। कोई दिल्ली शहर में जाए रंगाया रंगायो जी, पीला रंगाया जी। पीला तो ओड़ म्हारी जचा पाणी न चाली जी, पीला तो ओड़ म्हारी जचा पाणी। गाओ ये गीत, नाच ल्यो छोरियो, नाच्या करां सैं। थारै खुशी कोन्या के? आज और थारे भतीजी हो रही, काका जणी रही था मैं, नाचो। अरे सूट मेरी काली चोटी, अरे सूट मेरी काली चोटी, बरमा बरमा छाती ए। आज खेत में जाणा होगा, ले हाली की रोटी ए। 200 तो ए मेरा पूले काटे, 200 तो ए मेरा पूले। ले बेटी, रपिये चढ़ा दे, तागा तो बांध दिया। अर छेड़ा दे थोड़ा लोटे का पाणी तै। ले ले, हाथ में ले ले थोड़ा। हाँ, न्यू ले, बस, बस, बस। ले। बस बेटा। सदा सुहागण रह मेरी बेटी। परमात्मा जिंदगी लाओ, लदो बदो मेरी भी बहू गल्ला ही। सबका भला करे। चलो। जोड़े तो राम जी सारयां नै। और के। हमारे।